कामरान जी दादा। बाबा तू वञो हिकिड़ो चांहि वठी आऊं हिते वियां थो। हा वे वे। हा हिते थो वियां चांहि वठी आ। हाँ ठीक है वे। अभी मजा आएगा ना भिड़ो। हण अॼु वरी ॾाढो चए थो त चांहि वठी आ। चांहि त आउं वठियो वञा रोज़ वरी पैसा ॾे कोन थो। अॼु हिन सां ड्रामो कयां त जीअं इहो माना चांहि बि न मिलेसि ऐं पैसा बि मुंहिंजा न वञनि। रोज़ रोज़ आउं जेको न पैसा ख़र्च करे करे ॾाढे त आउं त थकिजी वियो आहियां। या हिकिड़े पासे हिते त खट बि त ख़ाली थी। बहरहाल वञा थो वरी को ड्रामो हणांसि। दादा जी दादा। होटल वारो चवे थो त चांहि कहिड़ी फिकी आ मिठी? अरे मिठी चांहि खणी आ पियो। वञे फेरो खाए वञो जे पाऊं में लानती मिठी खणी आंदो त कोन्हे ईअं तो हलो ख़बर ई कोन्हे अॻे बस हाणे ॻाल्हि ख़तम। वञा थो खणी थो अचां। त खणी आ न त पोइ वेठो ईअं। दादा हू चवे थो त मैं खीर घटि विझां या घणो? अरे बाबा तू को बताल छॾो इहे छा? न बताल त कोन्हे पर त पुछी पोइ खीर खां सवाइ चांहि कीअं ठहंदी? माना घटि या घणो? पूरो विझे अॻे जेको विझंदा आहिनि ओतिरो खां वरी खणूं जा घटि जा बरा सही आहे। माना अॻे विझंदा आहिनि ओतिरो ई। हा। ठीकु आहे हाणे वरी सब्र कर। भला उहो होटल वारो पुछे थो दादा अचे थो कावा पीअंदा या माना जेको खीर घणे वारी? अरे ॿुधणो खां पई कावा खीर वारी? खीर वारी न सही आहे वठंदो सही आहे वठियो थो अचां न। दादा उहो होटल वारो चए थो माना जेका चांहि काढिया न उन में खीर कहिड़ो विझां? मेह वारो विझां या बकरी वारो विझां? यार तू बता छो ये का पादरे खयो ये छो? जड़ी चाहे हूंदी ओड़ी चाहे खड़िया कर। माना मेह वारो या बकरी वारो? बकरी वारो हल जे जेड़ो प हुजे धूड़ हुजे खड़ी अच जेड़ी प हुजे। सही है बस। दादा होटल वारो पूछे तो मैंने चाय नर या मादी? अरे बड़ा को बता रो ये यार हजार को यो तक समझायो चाहे खड़िया चाहे खीर वारी। असल में चाय मसलो होटल वारो मुका सब कुछ पूछे पियो तरे तो के बुधाया पियो ने। अरे तो अगे पिए को तो चाहे जा हरू भरू बेरल खणी अचा ने। वो खड़ी ने जो भगाए ने हारे। दादा चाय भला किटली में खणी अचा या थैली में? अरे बाबा जहे में तुम्हें होटल आ रहा दाघी बहुत फेरो तो फेरो जेड़ी है ओड़ी खड़ी है खीर वाली जे कारी जे धूड़ जे मना किटली में खड़ी है ने? हां खड़ी है किटली में धूड़ में खड़ी है। बस सही है ओके ओके। दादा होटल वाला पूछे तो मैंने किटली केड़ी पित्तर जी हुजे या स्टील जी? दाघी मुझे बहुत बड़े एड़ी हुजे। अरे जहे में खड़ी अक्का जे पुणे में खड़ी है तो हुए ही डरावड़ा जो होटल वालो तो तू मना पितर में पितर वारो वरी गरम कोन थींदो ने स्टील वारो तो गरम थी वेंदो ने पितर वारे में। माने जे में खड़ी है जे खड़ी है ऐसा ही हुए। हां ने होटल वाले ऐसे ही चाहे पूछे पियो न होटल वारो तने ना तोके बुधाया पियो पितर वारी में ने। यार तू बेवकूफ है ये बेसमझाई। हां पितर वारी में खड़ी है पितर वारी। दादा होटल वारो चए तो मैंने काठियन वारी चाय हुजे काठियन ते ठहले या गैस ते ठहले चाय हुजे? यार गैस था काठी था अब आने नहीं कर लो हने नहीं करे तो क्या ना वठी तो चन तू प्यारो प्यारो सो ही ने वठी तो तो छोटे वारी माने केड़ी गैस वारी वारी जे फुलियार वारी जे का माने केते में ठहलो जे जे बठाया जे ठीक आ। दादा होटल वारो पूछे पियो त जेका चाय हुजे ने वो माने थदी हुजे या गरम हुजे? ताहे तो खड़िया तो कबूतर जेड़ी बोले ताहे खड़िया कर थदी जा कर यही धोको पुठे ने खणी न जेड़ी खड़ी जेड़ी हुजे। हण ॾाढी त भींग करे छॾी आहे चंबा बंबा भणियो पर ये चांहि हिनखे पीआरणी त कोन्हे वरी वञा थो पर हाणे अहिड़ो खणी थो वञा घर। चांहि त पीआरणी कोन्हे केरु ख़र्च करे चंबा त हणी वियो बहरहाल हणण ॾे वञा थो चांहि कोन पीआरणी आहिनि। दादा हाणे आख़िरी हुन होटल वारे पुछियो आहे त डिस्पोजल ॾियां या कप ॾियां? बाबा तो होटल वारे के चाय पीआरणी काने अजायो हुई मुखे मथो दा हणायो मोचरा तो खाए अजाया हुई ट्रे होई अगे आया मैं वरी फेरो खाए डिस्टर्ब जा किस्टर्ब जा कुदा साबो जाने हल करे हल हां हलू करे ना घर मस्त की चाय पी